ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚ್ಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನು ಶ್ರೀ ಪಾದಾಷ್ಟಕಂ ಹೇಳ್ಕೊಡ್ತೀನಿ ಇದು ಗುರುದೇವದತ್ತರ ಪಾದಾಷ್ಟಕಂ ನೀವು ಇವತ್ತು ಗುರುವಾರ ಮತ್ತು ಧನುರ್ಮಾಸ ಆಮೇಲೆ ಇವತ್ತು ಮಾರ್ಗಶಿರ ಮಾಸದ ಕೊನೆಯ ದಿನ ತಪ್ಪದೇ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿಕೊಂಡು ಆ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರ ಆಗ್ರಿ ಬರೀ ನೋಡೋಣ ಶ್ರೀ ಪಾದಾಷ್ಟಕಂ ಯಾವ ಥರ ಐತಿ ಅಂತ वेदान्तवेद्यं वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यम् इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये काषाय वस्त्रं करदण्डधारिणीं कमण्डलुं पद्मकरेण शङ्कं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजो मुनिश्रेष्ठमुनिं वरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तम् श्रीपादराजं शरणं प्रपद्ये कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपाद श्रीवल्लभयोगी सर्वे जनै चिन्तितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये मन्त्राब्धिराजं यतिराजपूज्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये मन्त्रानुगम्यं महानिर्वितेजम् महत्प्रकाशं महाशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादाष्टकमिदं पुण्यं प्रातरुद्धायः पठेत् कोटिजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति इति श्रीपादाष्टकं सम्पूर्णम् ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯಾಯ ನಮಃ ನೋಡಿದ್ರೆಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರೆ ಯಾವ ಥರ ಇತ್ತಂತ ಶ್ರೀ ಪಾದಾಷ್ಟಕಂ ನೀವು ತಪ್ಪದೆ ಹೇಳಿ ಆ ಗುರುವಿನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರ ಆಗೋ ಸ್ನೇಹಿತರೆ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ವಿಡಿಯೋದೊಳಗೆ ಸಿಗ್ತೀನಿ ಅಂತ ಜೈ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ